बेटो करता एरोन का इन्ना धर्म आयो पुष्पा और धर्म बबस मंगरा उराँव और जितना हूँ मंच नू उक्का बाबा गारी नू ओरवे रई, तो सीजी अन्ती जय धर्मे, और नामे हूँ बल्ले। और इन्ना कुँड़ुख़ धर्म कुड़िया तरती बरचका एंग्है दुखराम ददस, आसिन हूँ एंग्है तरती जय धर्मेस ननेन। और नम्है ई मलंगो धरती नू सरना झंडा, सरना धर्म झंडा आयो एकासे बरअर की ना एक नना लगी। और एक नंजका की ख़ोख़ा नू ई प्रोग्राम नू इन्ना एंग्है साथ चिचका मलंगो धरती ता धर्म बहिन गर और धर्म भाई गर इन्ना सहयोग नंजय। ई रियान उर्मी व्यवस्था रई और ई बुधनी दाई और मंगरी आयोन और कलसवर और बसुआ दादासिन बहुत अच्छा तरीका से सहयोग नंजय। तो एन्ने उर्मी पद्दा नू सहयोग नन्ना चाहिए, ताकि नम्है हिम्मत और बढ़ो। और आर के लिए भी बहुत बहुत एंग्है तरती धर्मेस ती जय धर्मेस ननेन और आर गे पूरा ई मलंगो धरती नू एन्नेम खोजा गे हिम्मत चिओ, चिओ धर्मेस। और हाँ तो और इसन नम्है इन्ना मुख्य अतिथि मेन पाही के रूप नू इन्ना मिलकर आदम ई मलंगो धरती नू राष्ट्रीय धर्म सरना प्रार्थना सभा गही धर्म अगुवाई नम्है पूरा राज्य, प्रदेश, पूरा विदेश, पूरा विश्व के लेवल ती इन्ना नम्है राष्ट्रीय धर्म गुरु जयपाल उराँव बहुत अच्छा तरीका से अगुवाई नना लगदस और धर्म गही डहरे नू एदा लगदस। ईस गही नामे तुरु जोर से तालियां मार दीजिए। और इन्ना देवकी पद्दा के तो बढ़िया से चिन्हके इन्नन ती बाबा के, धर्म बाबा के, धर्म अगुवा बाबा के, और ई बाबा के धर्म के डहरे नू एका के नाम हूँ इन्ना संगे चिओ, तो नमन हूँ धर्म अगुवा बाबा संगे चिओ। और ई मझी नू नम्है इन्ना चितरंजन दादा, ई गुमला क्षेत्र नू बहुत अच्छा से काम नना लगकर रअदस, तो आस गे हूँ नाम इन्ना साथ चिओ। और नम्है इन्ना धर्म कुड़िया सुखराम ददस, जे देश सेवा ननर की बरचस और तंग्है जे बछरका समय नू इन्ना समाज नू इन्ना तंग्है समय नू इन्ना चिआ लगदस और दव कत्था, दव विचार, दव डहरे नू एदा गे यूट्यूब के माध्यम थ्रू इन्ना पूरा एदा लगदस और ई यूट्यूब चैनल के माध्यम थ्रू इन्ना पूरा जे इन्ना एड़पा ती उरखा कोल्ले आर हूँ इन्ना ई यूट्यूब गुट्ठी एरर की इन्ना धर्म की तरह काना की विचार नना।